देखो सा, अगर थांके कने बहुत ही ज्यादा पैसा है या ज्यादा भी नहीं है, थांकी मेहनत का कमायोड़ा पैसा है, तो थे बेऊं दान धर्म पुण्य चाहे जित्तो कर लीजो, लेकिन रिश्तेदारां ने कदे भी 1 रुपयो भी उधार मत दीजो, क्योंकि रिश्तेदारां के मायने थाने बहुत ही कम लोग याण का मिलेला, जका बिना किसी लड़ाई झगड़ा के थांका पैसा पाछा थाने आराम ऊं दे देवेला। बाकी का 95 रिश्तेदार जका है ने, बे बिना लड़ाई कर्या, बिना की झंझट टंगंग कर्या, थाने 1 रुपयो ही पाछो कोनी देवेला। बे लेता टाइम तो घणा ही चोखा बणेला, थांके सामी रोवेला, रोणा रोई, कुछ भी करी, आपकी कमियां गिणाई, बातां कुछ भी करी, और अगर थाने दया आयगी और थे बेने उधार दे दिया, तो बे काई करी, थोड़ा दिन तो थाने यां कही, आज कोनी काल देऊं, काल कोनी परसों देऊं, थोड़ा दिन तो यां करी, धीरे धीरे बे थांको फोन उठाणो बंद कर देई, पछे थांका नंबर ब्लॉक करी, पछे थे अगर बेऊं फेस टू फेस जार मिलर केवो, जण के खार जावां कि कटी दे देवां। अरे भाई खार कोनी जावो, जण फोन क्यों कोनी उठावो? हैं, नंबर काई वास्ते ब्लॉक करो? थांकी नीयत खराब है, ई वास्ते तो ब्लॉक करो। लेकिन आ सच्चाई है कि आज के टाइम में जित्ता रिश्ता टूट रिया है नी, ए पैसा की वजह ऊं टूट रिया है। लोग लेता टाइम तो घणा ही चोखा बणे, लेकिन जद बे कनूं पाछा मांगे ने कोई, जण बे इयां अकड़ अकड़ आवे। तो भाई अगर थांकी पाछी देबा की नीयत ही नहीं है या थांकी पाछी चुकाबा की हिम्मत ही नहीं है पैसा, तो थाने उधार लेणो ही नहीं चाहिए। लेकिन काई है कि बे लोग इत्ता जणा कनूं पैसा खा चुक्या होवे कि बेने इयां लागे कि नी देवां जण काई कर लेई, धीरे धीरे अपने आप ही भूल जाई। तो भाई पैसो है ना घणी मेहनत ऊं कमाईजे, कोई नीमड़ा के ऊपर कोनी लागे कि तोड़ां अर थाने दे द्यां, घणो दोरो कमाईजे पैसो है। तो आगलो कमा कमूर अगर थाने कोई मुसीबत में थे मांग्या जण दिया होला, थाने घर बैठा तो आर तो दिया कोनी कि ओ ले रे म्हारे कन घणा ही है तू राख ले, इयां तो कोई थाने दिया कोनी है। थे मांग्या होला कि भाई म्हारे जरज है, मने जरूरत है, गरज है, मने दे दे, जणे ही दिया होला, तो थांके मुसीबत में अगर दे दिया है तो पाछा राजी राजी चुकाबा की भी तो हिम्मत राखो। पर नहीं, कोनी राखे, लड़ायां माथे उतर जाई, अठा तक कि खुद तो आए जका आए लड़बा ने, बेंका लारे बेंका माँ र बाप र भाई र बेना सब की सब आए लड़बा के वास्ते। तो देखो, इयाण का लोगां के वास्ते मैं थाने एक ही बात केवो चाहूँ कि या तो रिश्तेदारां के मायने है ना उधारी को धंधो करनो ही नहीं चाहिए, पैसा देणा ही नहीं, लेकिन अगर दे दिया हाँ, तो पछे है ना लिया बिना नहीं छोड़नो। क्योंकि अगर थे पैसा छोड़ देवोला ने, तो बी आगला ने स्वाद पड़ेलो, और बिने एक को स्वाद पड़ेलो ना, वो पता नहीं कित्ता जणा के साथ सेम टू सेम धोखेबाजी, दगाबाजी करेलो। ई वास्ते 1 रुपयो भी नहीं छोड़नो। पछे रिश्ता टूटे तो छो टूटता, क्योंकि पैसा दे दे, पैसा खवा खवार कित्ता को रिश्ता राख लेवो, इयाण को रिश्तो राखणो भी नी, क्योंकि रिश्तो तो नी तो ही टूटणो है। थे बी कनूं पैसा मांगो, वो तेज बोली, थे तेज बोलो, रिश्तो तो बठे टूटी। तो जद रिश्तो रिकणो ही कोनी है, तो कम से कम पैसा तो पाछा लेर ही रहणो नी, चाहे कुछ भी करनो पड़े, पैसा नहीं छोड़ना। चाहे थाने जो एडी चोटी को जोर लगाणो पड़े ना, लगा लीजो, लेकिन 1 रुपयो भी कदे भी कोई ने मत छोड़जो। रोज घरे जाओ, रोज बेइज्जती करो, पांच आदमियां के बीच में मिले बठे बेइज्जती करो, क्योंकि बेयां तो याण का लोग है ना, इज्जत वाला हुया ही कोनी करे, बहुत ही निसरड़ा और बेशरम होया करे, इन्हें कोई फर्क ही कोनी पड़्या करे। लेकिन अगर कठे न कठे मौको मिले ना, बठे ही बीने जरूर जरूर है ना तलता रिया करो, क्योंकि जणे ही थाको पैसो पाछो आवेलो, इयां छोड़बा हूं तो पैसो कोनी आवेलो। और कुछ लोग इयां केवे कि काई फर्क पड़े, थोड़ा घणा पैसा हुए तो जाबा देणो चाहिए, रिश्तो राखणो चाहिए, तो नहीं सा, गलत बात है। पैसा देर क्यों रिश्ता राखणो? अगला ने जरूरत थी, जणे उधार लिया, जणे थे दिया, तो अब पैसा खवार क्यों रिश्ता राखणो? नहीं, पैसा दे दे तो रिश्ता रियोड़ा ही है, है ना? मना थोड़ी कर रिया हां कोई, लेकिन पैसा खवा खवार कोई रिश्ता, ए फालतू की बातां है। कोई याण की बातां में नी पड़नो कि भाई रिश्तो टूट जाए, ई वास्ते पैसा कोनी मांगा। नहीं, थाको हक है, थाकी मेहनत का पैसा है, थाको हक बणे मांगबा को, चाहे जो एडी चोटी को जोर लगाणो पड़े। मैं तो वही कहूँ, कोई ने भी उधार दियोड़ा है ना, नहीं छोड़ना, पैसा तो लेर ही छोड़ना। क्योंकि नहीं छोड़ोला, पैसा लेवोला ने, जणे ही याण का लोगां ने अक्कल आवेली। बहुत जणा है याण का, बहुत, और अधिकतर याण का केस कुण के मायने हुया करे? रिश्तेदारां के मायने हुया करे। चाहे मामा का बेटा हो, चाहे मासियां का बेटा हो, चाहे काका का बेटा हो, चाहे दादा का बेटा हो, कोई हो, ए याण का भाईबंदी याण का नाटक करया करे। तो ए लोगां हूं जित्तो हो सके बित्तो तो पैसा को व्यवहार करनो ही नी, क्योंकि याण का की वजह हूं काई है कि जका बापड़ा चोखा हुए ने, टाइम पर पैसो देवे, टाइम पर व्यवहार राखे, बेकी भी मदद कोनी करे लोग काल ने। क्यों बे सोचे जद वो खाएगो तो हो सके ओ भी खा जावेलो, है ना? तो ई की वजह हूं ना कठे कित्ता जणा हूं विश्वास टूटे, लेकिन इयां जका लोग एक बार धोखो दे जावे ने, बिने कदे माफ नी करनो जिंदगी के मायने, और पैसो तो बिल्कुल नहीं छोड़नो। थाकी मेहनत को पैसो है, क्यों छोड़ो? पैसो तो लेर ही रहनो।